ले, ले, ले। अबे तो रे, मोला मुतू लागत रे। एक कन सब्जी ल देखबे, नमक वमक सब डाल डरे हों, कुछु ल मत डालबे, ठीक हे नी? मैं जात हों एक कन। ले धनिया, मिर्चा, टमाटर ले। लुहू का वो? ले धनिया ले, मिर्चा ले, टमाटर ले। अरे लकी, हवस का रे घर में? आ तो। आ ना रे, कहाँ हस? काय रे, अब्बड़ चिल्लावत हस? चिल्लाहूँ नहीं त। जा तो सब्जी वाली आए हे, जा सब्जी लेके लानबे। त का सब्जी लानहूँ? 1 किलो टमाटर, मिर्चा अउ धनिया। हाँ, 1 किलो टमाटर, 1 किलो मिर्चा अउ 1 किलो धनिया। निपोरवा नहीं तो, मिर्चा अउ धनिया ला तेहा किलो में लेबे? त तिही केहे हस। वाह, मैं टमाटर बस ला केहे हों। मिर्चा अउ धनिया ला 10-10 रुपया के लानबे। अउ टमाटर ला 1 किलो। चल जा, निपोरवा नहीं तो खड़े हे बिन बुद्धि के। हाँ, जात हों ना। ले मिर्चा ले, टमाटर ले, धनिया ले। लेबे का गुड्डू? हाँ वो ले बर आए हों। बता टमाटर के कइसे किलो हे? 5 रुपया किलो। हैं? 5 रुपया किलो? टमाटर ह अतना सस्ता होगे? 5 रुपया किलो? कइसे हो? मोला लइका हरे समझ के ते ठगथस का? 5 रुपया किलो रही टमाटर ह? नहीं रे गुड्डू, 5 रुपया किलो हरे टमाटर ह। सही में? हाँ रे गुड्डू। मोर दाई ह मोला बिन बुद्धि के किहिस हे। अब जान डरही कि मोर पास कतना बुद्धि हे। 1 किलो टमाटर ला 5 रुपया में लेगहूँ नहीं, देख के हक्का बक्का हो जही। दे दो, दे दो, दे दो। 1 किलो टमाटर, 1 किलो धनिया, 1 किलो मिर्चा। 1 किलो धनिया अउ मिर्चा ल का करबे रे? नहीं, नहीं, 1 किलो टमाटर बस दे, 1 किलो टमाटर। अउ धनिया अउ मिर्चा ला 10-10 के दे। ले तो रुका, हाँ। ए दे तोर मिर्चा, धनिया, टमाटर। ये दे ले देख, मोला बिन बुद्धि केहेस ना, 1 किलो टमाटर ला 5 रुपया में लाने हों। सही में रे, तोर कन एको कन बुद्धिच नहीं हे। तोर ददा ह 5 रुपया में 2 किलो लानथे टमाटर ला, अउ ते 1 किलो लाने हस, अउ ऊपर से बड़े खुश होथस। गदहा नहीं तो, ला दे। कइसे बे, तोर मुंह ह ओथरे असन दिखत हे, का हो गे रे? आज एकर दाई बाबू ह मार दिस हे। चुप, साले मोला कोई नहीं मारे हे। त मुंह ला काबर उठारे हस बे? सही मारे होही साले कुटकुट ले। हाँ बे, का करे हस रे? ते मारे हे कुटकुट ले। अबे मोला कोई नहीं मारे हे कहत ना, साले मोला कोई नहीं मारे हे। त मुंह ला काबर उठारे हस बे? मुंह ला काबर उठारे हस तेला बता। अबे सुबह सुबह दाई हा पताल ले बर भेजिस हे, त मैं हा पताल ले बर गे हों जी। अउ 5 रुपया के 1 किलो लाने हों टमाटर ला। त मैं हा 5 रुपया के ले हों कहिके बड़ खुश होत रहे हों। अउ घर में जाके देखथों त दाई हा भड़कत रहिस हे, 5 रुपया के 2 किलो मिलथे कहिके। बे, टमाटर अतना सस्ता हो गे रे? अबे, ते अभी जानत हस, साले टमाटर ह बड़ सस्ता हो गे। मैं हा त एक दिन 1 कैरेट लाने हों। त तेहा 1 कैरेट ला का करबे बे? अबे, गोलू घर सगाई रहिस हे, तेकर सेती 1 कैरेट लाने रहे हों। 50 रुपया में 1 कैरेट मिलिस भाई। अउ दबा के चटनी साग खान, मजा आ गे भाई। हाँ, चटनी साग, टमाटर के झोझो बनथे नहीं भाई, मजा आ जाथे यार। हाय। हाँ भाई छेदी, मजा आ जाथे यार, क्या लागथे सही। अउ पताल ह सस्ता होथे नहीं, त स्कूल में रोज के रोज, रोज के रोज उही सब्जी झोझो ल बनाथे, लेकिन बढ़िया लागथे भाई, मजा आ जाथे। अबे आइडिया, अबे मोर दिमाग में एक मस्त प्लान आइस हे भाई, सही सुनहू ते तुमन भी खुश हो जहू। का प्लान हे भाई? बता ना यार, बता ना, बता ना, बता ना। हाँ बे, बता ना, बता ना रे, का हरे? अबे टमाटर ह सस्ता हो गे हे। त उही बात हे, एला सब कोई जानत बे। हाँ, तुमन मोर पूरा बात ला सुनो नहीं। अबे टमाटर ह सस्ता हो गे हे, त मैं सोचत हूँ कि पार्टी करथन यार, बड़ दिन हो गे पार्टी नी करे हन। अबे टमाटर ह सस्ता हो हे, कुकरी ह नहीं, तेमे पार्टी करही। त मैं ह कतना देर केहे हों बे कि कुकरी पार्टी करबो कहिके, टमाटर पार्टी करबो। कोन ह टमाटर पार्टी करथे बे? अबे टमाटर पार्टी नहीं, झोझो पार्टी, झोझो। पताल ह सस्ता हो गे हे, 50 रुपया के 1 कैरेट टमाटर लेबो, अउ पताल चटनी बनाबो, मस्त झोझो सब्जी, अउ साथ में पूड़ी अउ बड़ा दबा खाबो भाई, मजा आ जाही सही। मोर बात से सहमत हो कि नहीं हो? कइसे रे लक्की, सहमत हस का तें? ठीक तो कहाथे केहे बर, फेर, ए छोड़ बे, बता रे कांदा तें, तोर का विचार हे? अइसे एकरो विचार तो ठीके हे, कुकरी मछरी अंडा खाथन, अब झोझो पार्टी करके घलो देख लेथन जी। अउ छेदी के बात में तो दम तो हाबे। हाँ, त चलो ठीक हे, मोरो डहान ले हाव हे। हाँ, त सबो कोई चलो 50-50 मिलाओ। हाँ, हाँ। हाँ, त ए डहान सुनो पहिली बात ला मोर। कांदा अउ तोरई ह टमाटर ला पौलही। अउ भोको ह पिसान ला सानही। अउ तें ह लक्की, तें ह बरा ला फेंट, में ह ए डहान आगी ल जलावत हों। हाँ, हाँ, भाई, हाँ। जल जा, जल जा। हाँ, जल गे, जल गे, जल गे। अबे, जल्दी जल्दी पिसान ला सानो रे, ए डहान आगी ह बर गे हे। हाँ ना बे, जल्दी जल्दी करते हन। ए दे बे, पिसान हो गे हे रे, ए दे, लेग जा। हाँ, चल, अब पूड़ी ह निकल गे हे, अब चटनी बनात हों मैं ह। ये दे, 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 पौला गे, लेग जा। हाँ, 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 ले, ले, ले। अबे तोरई, मोला मुतू लागत रे। एक ठन सब्जी ल देखबे, नमक वमक सब डाल डरे हों, कुछु ल मत डालबे, ठीक हे नी? मैं जात हों एक कन। हाँ, ले, ले जा। अबे, छेदी ह का किहिस रे? नमक डाल देबे का किहिस का रे? नमक ला डाल देबे का किहिस तइसे लागथे यार। नमक ला डाल देथों नहीं गारी दे डरही साले ह। ए दे। एक चम्मच का होही? एक कन अउ डाल देथों साले ला। हाँ, अब बने मिठाही भई चटनी ह। चल घुच बे, अब मैं आ गे हों। ये चटनी ह बन गे हे, अब फुल पार्टी चलही। चलो बे, शुरू करो रे पार्टी ला। हाँ, मोर मुंह में तो पानी आत भाई, झोझो सब्जी बने हे। हाँ, मजा आ जही। आज तो दबा खाहूँ झोझो अउ पूड़ी ला। आहा, मजा आ जही भाई। यम, यम। ए काय बे छेदी, साले पूरा सब्जी ल ऐसी तैसी कर देस, पूरा खारो खारो हे। साले पूरा पार्टी के ऐसी तैसी कर देस। ओही ला नी बनाय ला आय त काबर बनाय हस? मोला कहि देते, साले मैं बना देतेंव। नहीं भाई, मैं ह बने डाले रहेंव यार नमक ला। साले कइसे खारा होगे साले, समझ ही नहीं आत हे। सही, मैं ह तेकेच कनिक डाले रहेंव भाई। साले झोझो हा कइसे खारो होइस हे? देख भाई, मैं हा नमक ला डाल के मुतू करे ल गे हों। त मैं हा तोरई ला खड़े रबे रे, एक कन सब्जी ल देख देबे अइसे केहे रहेंव। कुछु मत डालबे केहे रहेंव। उहीच साले डाले होही। हाँ, साले तोरई तें डाले हस रे। मोला मुतू लागत हे, मैं जात हों। साले तोर मुतई हगी इहीच जग होही अब। साले मैं बने बने सब्जी बनाय रहेंव, तेला ऐसी तैसी कर देस।